आजकल अब ये नवरात्रि अवइया हे। हाँ, मैं तो हर साल नवरात्रि रथों। हाँ, लीडिंग लाड़ंग करत हे ते, ओला ज्यादा भोजन के जरूरत हे ते तपनी तपत। मैं हर साल नवरात्रि रथों बहिनी। हाँ, 9 दिन उपास रबे अउ दसरहा के दिन बांटा ल चघाबे दुखाई। का मतलब हे? दुर्गा दाई बदनाम करही वो। दुर्गा दाई झलोक नहीं देखी। वो दुर्गा दाई कहात का लांघर रहे मोर सेती मर जा कहिके। कइसे? उपास कोन ला रहे के जे मोट डांट यहाँ उठे बइठे नी सकत हस, कोनो ल धर के उठात, कहीं खेप के बइठा, ते 9 दिन ले झन खाए को कनी ससक जबे, तेले ज्यादा भोजन के जरूरत हे, ते तपनी तपत हे। कइसे? हाँ, उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपास। 88,000 वर्ष ले पार्वती बेल पान ल खा के उपासना करे हे, एकरे सेती ओकर नाम अर्पणा। प्रेम से बोल अर्पणा मैया की जय। 88,000 वर्ष। सतयुग में आदमी के उम्र कतका रिहिस वो? 1 लाख बरस, 1 लाख साल ले जिए, जियत जियत अस कटा जात। 1 लाख साल एको कनी गा। कइसे? मनु अउ शतरूपा मन हाड़ा के लगत ले तपस्या करिन। भगवान कथे ज्यादा नी जियान, कइसे? वो तो मांस के गलत ले तपस्या करथे भइया। त त्रेता लग गे, अउ त्रेता लगी त 1 लाख में एक सुन कम कर दीन, 10,000 बरस। राम के राज में आदमी के उम्र ह 10,000 बरस, वहू म लला वाला आगे रावण। भगवान कथे ज्यादा नी जियान, कइसे? वो त लला कथे भइया। त द्वापर लग गे, अउ द्वापर लगी त 10,000 में एक सुन कम कर दीन, 1,000। सतयुग में 1 लाख, त्रेता लग गे एक सुन कम कर दे, 10,000। द्वापर लग गे 10,000 में एक सुन कम कर दे, 1,000 बरस। कृष्ण के समय में 1,000 बरस रिहिस उम्मर आदमी के, वहू महाभारत हो गे। कौरव पांडव म लड़ई तगा, भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। ओ भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। सास अउ बहू में होवथे लड़ाई। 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 जिहाँ देखो उहाँ झगड़ा अउ गारी। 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 एकरे खातिर दुख पावथे नर अउ नारी। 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 सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सतबुद्धि दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सतबुद्धि दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सतज्ञान दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सतज्ञान दे दे। भाई बर भाई हा बन गे हे कसाई, सास अउ बहू में होवथे लड़ाई। पहिली महाभारत होइस ना, त आजो महाभारत चलत हे ददा। मेड़ ल एक कनी जादा छोल दिही नी, एक झन भई हा, त ओकर कर चल देथे, "एला झन चान, नहीं त तोला चान दूहूं," कहिके। त महाभारत होथे नी, भई ल भई मारे बर तैयार। सास अउ बहू म नी पटत, सास बखानत हे, "कहाँ कहाँ हमर घर आगे दुखही, एकर रोना परे ते।" वो बहू कहाथे, "खाज के जुआन खांसथे बहिनी, एकर मुर्दा निकल जातिस ते बने हो जातिस।" त महाभारत तो आज भी चलत हे का? सास अउ बहू में होवथे लड़ाई, जिहाँ देखो उहाँ झगड़ा अउ गारी। घर जाबे का वो? बइठ जा दाई, एक कनी अउ। मैं तीजन बाई ये कहात रहेंव फेर। बइठ, बइठ, बइठ। माता मन ता, वो पंडवानी कही नहीं त इतना सूट करही ओला। तगा, ए भीमसेन कही नहीं तो वो तबला वाला उलंड जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बइठ दीदी, तहन जाबे तो आजेच भर तो एको कनी अउ बइठ जा। धुरिया गाँव रथो का? इहिंचे रथो? वहां दहा? हाँ, ले, ले। आज भर अउ। ले भांटो आय होही तेन कही दे। ये कनी रुक तो तमाशा नहीं होई कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अब तुही मन दाई ददा हो गा, ये गांव आए त अउ कोन हे? जनता छत माता पिता हे। अउ कलाकार अइसे हे, जे गांव चल देन ना, उही गांव हमर दाई ददा बन। बात समझ आत हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो एक लइकच मन करत हे, सब कलाकार मन अतका बड़ा आयोजन ला। हव, सब गांव प्रमुख सियान मन हे, त जे गांव हमन चल देन, उही गांव ददा भइया बन गे, उही परिवार हे हमर। 12 महीना त हमन ला बाहर घूमना हे, अउ का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तुंहरे प्रेम हे तब गांव गांव जात हन जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले चलो ताली बजाओ, भजन करा, हे नी? त कृष्ण कन्हैया बलदाऊ जी के भैया, भजना बिना बेड़ा पार नहीं होए भाई, भजना बिना बेड़ा पार नहीं होवे ना। कृष्ण कन्हैया बलदाऊ जी के भैया, भजना बिना बेड़ा पार नहीं होए भैया, भजना बिना बेड़ा पार नहीं होए ना। कृष्ण कन्हैया बलदाऊ जी के भैया, भजना बिना बेड़ा पार नहीं होए भाई, भजना बिना बेड़ा पार नहीं होवे ना। कृष्ण कन्हैया बलदाऊ जी के भैया, भजना बिना बेड़ा पार नहीं होए भाई, भजना बिना बेड़ा पार नहीं होए ना। भजना बिना बेड़ा पार नहीं होए भैया, भजना बिना बेड़ा पार नहीं होए ना। भजना बिना बेड़ा पार नहीं होए भैया, भजना बिना बेड़ा पार नहीं होए ना। भजना बिना बेड़ा पार नहीं होए भैया, भजना बिना बेड़ा पार नहीं होए ना। भजना बिना बेड़ा पार नहीं होए भैया, भजना बिना बेड़ा पार नहीं होए ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करिस। सतयुग में 1 लाख उम्र, त्रेता लग गे 10,000, द्वापर में 1,000, कलयुग आ गे। हाँ, भगवान कथे जादा नहीं जियान कि एक सुन कम कर दिन, 100 बरस। हमन जियत हन ना, तेमे आदमी के उम्र 100 बरस हे, अउ यहू म तपनी तपे सही करबे नी। हाँ, त अउ उम्र ल कम कर दिही भगवान, हमर करवार साफ करे हो। जगह जगह जाथो रे, बता दूहूं कहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 100 साल में एक सुन कम कर दे, 10 साल ले देख, पांचवीं पास हो अउ मर, तमाशा ल खतम कर। 10 साल में अउ का करबे? पार्वती तपस्या में लीन हे, त रिश्ता तय करे ल कोन जाही जी? शिव जी अउ पार्वती के। कथे एक काम करो, संत मन ल भेजो, सियान मन ल, सप्तऋषि गौतम, अत्रि, वशिष्ठ, कश्यप, विश्वामित्र, मरीचि, ये मन सप्तऋषि में गिनती। तुही मन जातेव प्रभु। कथे का होही जी साधु, ओकरे बर तो साधु बने हन, भगवान के काम करे बर। धरिन, हाँ, कमंडल खड़ऊ पहिरिन अउ चले लग गे। कहाँ जात हे? पार्वती तपस्या में बइठे हे तिही करा। तब